जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय जोहार। हमन आज आए हन करण खान के शूट के लिए। संगवारी हो, ये मोर फर्स्ट ब्लॉग वीडियो, अउ हमन आए हन आज कुरुक्षेत्र फिल्म के शूटिंग में। वो गाना के नाम है आगे आगे बड़का भैया। तो करण सर मन ह आ गए हे अउ हमर गेटअप भी तैयार हे, तो आप मन बने रहो वीडियो में लास्ट तक। आज मिलन हे सोन परी ले, बड़ खुश हों का होगे मोला। तो हमन आए हन कसडोल में आज कुरुक्षेत्र फिल्म में जो करण सर है, ओकर शूटिंग होथे, वो गाना के शूटिंग। संगवारी हो, हमर बीच में आ चुके हैं छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान, शिवरीनारायण में। ओकर एक फिल्म है कुरुक्षेत्र के, एक गाना बचे है, वही गाना के शूट के लिए वो शिवरीनारायण के मेला में आए हैं। संगवारी हो, बहुत खुशी की बात है, जेन सुपरस्टार ला हमन टीवी, मोबाइल, यूट्यूब में देखथन, आज पहली बार ओला सामने में देखे के मौका मिले। त संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहो। ये मारे, ये लिए पास। ठीक है। कट। हमन शिवरीनारायण मेला में हन, अउ आप मन देख सकत हो, सब झन मेला भी घूमत हे। ऐसे माया बरसा, तन मन भींग जाए जहुरिया, ऐसे माया बरसा। मन के पीरा तोर जानत देखिए, करण सर का शूट अभी चल रहा है और डांसर लोग थक के बैठे हैं, आराम कर रहे हैं। ये हिमांशु और हमारे टीम के डांसर्स आराम कर रहे हैं। ये करण खान सर शूट पे बिजी हैं। एल्बम शूट चालू हो गया है। सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन